तहाने बड़े मम्मी ह पूछत हे कि मैं अभी बाद में लेग जाहूँ रे अस्पताल, पहले शीतला मंदिर जात हूँ, शीतला माता तीर पूजा करहूँ, ओखर बाद में लेगहूँ के। तो मैं केहों ठीक हे दाई, ते शीतला माता तीर लेग, शीतला माता में पूजा कर, पूजा पाठ कर, प्रसाद चढ़ा, ओखर से प्रॉब्लम नहीं। लेकिन शीतला माता का सिखाथे जानथस? शीतला माता ह शुद्धता के प्रतीक हे, साफ सफाई के प्रतीक हरे। तो वो ये सिखाथे कि घर में साफ सफाई रखो, लइका ला रोज नहवाबे, साफ सफाई से नवा कपड़ा पहनाबे, साफ बर्तन में घर के बने खाना देबे, अउ घर ला साफ सफाई रखबे। पुराना जमाना में माटी के घर रहत रहिस हे, हमन लीम डारा टांगत रहेन। काबर टांगत रहेन? काबर कि कोनो बाहरी कीटाणु मन ह, माछी मच्छर मन ह, बैक्टीरिया मन ह घर में खुसरे मत कहिके। तो ये का होथे, ये वायरल बीमारी हरे, ये शरीर ला कमजोर कर देथे, इम्यूनिटी, प्रतिरोधक क्षमता ला कम कर देथे लइका के, तो दूसरा बीमारी, दूसरा बैक्टीरिया के बीमारी धरे के चांस रहिथे। तेखर सेती कहे जाथे साफ सफाई रखना है। तो शीतला माता से का सीखना है आप मन ला कि साफ सफाई रखना है, शुद्धता रखना है अपन घर में, ठीक है। अब बात आथे कि ना, जे लइका ल खवात पियात हस नहीं, तो जे बर्तन में देवत हस, वो बर्तन बने साफ सुथरा रहे। ओला ते धोवत हस, तो तहूँ अपन हाथ ला धो भाई। ओला छुए के बाद, लइका ल छुए के बाद, लइका ल कपड़ा पहनाए के बाद, दूसरा लइका ल छुवत हस या कोनो अउ ला छुवत हस, तो हाथ गोड़ ला धो भाई। मतलब जब जब ते लइका ला छूबे, ओखर कांटेक्ट में आबे, संपर्क में आबे, तो अपन हाथ गोड़ ला धो। एक अउ काम कर सकत हस, ये बीमारी ना छींकथे खांसथे ना, तो द्रव कणिका निकलथे, हवा में विलीन हो जाथे, वो नाक में खुसरथे, तो फैलथे ओखरे से। तो ते मास्क लगा सकत हस, ग्लव्स पहन सकत हस, ये कुछ सावधानी रख सकत हस। हाँ, एक अउ बात, ये लइका ला जेला होए हे चिकन पॉक्स से छोटे माता, ओला दूसरे छोटा लइका मन से दूरिहा रख, ओखर मन के प्रतिरोधक क्षमता कम रहिथे, तो ओमन ला जल्दी होए चांस रहिथे। अउ जो बड़े बुजुर्ग अगर कोनो बीमार हे घर में, जैसे मान लो कोनो लंबा डायबिटीज चलत हे, कोनो लंबा खांसी बीमारी हे, कोनो टीबी के बीमारी हे, कोनो एचआईवी के बीमारी हे, कोनो एकदम कमजोरे चलत हावे, इम्यूनिटी एकदम कम हावे, स्टेरॉइड के दवाई चलत हे, प्रतिरोधक क्षमता एकदम कम हे, तो अइसन कमजोर व्यक्ति मन से ये लइका ल दूर रहे। अउ हाँ, घर में कोनो अगर चाची, काकी, बुआ, बेटी कोनो हा अगर प्रेग्नेंट हावे, है ना, गर्भ से हे, तो ओखर मन से ये लइका ल एकदम दूरिहा रहे, काबर कि ओमन ला भी होए चांस रहिथे, अउ आगे होने वाला लइका ल भी होए चांस रहिथे, अगर प्रेग्नेंट लेडी हे कांटेक्ट में आके चिकन पॉक्स वाले से, है ना, छोटे माता से। तो ये सावधानी मन ल रखना है। अब स्कूल भेजो कि नहीं, यहू पूछबे ते, स्कूल मत भेज, थोड़ा कुछ दिन छुट्टी देवा दे, मैडम ला बता दे, भाई छोटे माता होए हे तो स्कूल मत भेज, छोटे लइका मन ला फैले चांस रहिथे। हाँ, लेकिन डॉक्टर ला जरूर देखा। अब ते ह बोलबे, हमन कई जमाना में देखे हन, ये बीमारी तो अइसने ठीक हो जाथे एक आध दू हफ्ता में, हमन ह शीतला माता तीर पूजा करन, ओ प्रसाद चढ़ान, ओखर बाद ठीक हो जाथे। तो हाँ, ये बीमारी ह सेल्फ लिमिटिंग कहे जाथे, सेल्फ लिमिटिंग वायरल इलनेस। बने खावत पियत रही लइका ह, बने हाइड्रेट रही, बने पानी पीही, तो वायरल बीमारी अइसने हार मान जाथे। ये बीमारी ह एक आध हफ्ता में, एक दू हफ्ता में ठीक हो जाथे। अउ जो फोड़ा फुंसी हे, धीरे धीरे ओह ठीक हो जाथे, टाइम लगथे ओमा, है ना, ओखर अपने अपन फूटथे, सुखाथे अउ घाव भोराथे अउ धीरे धीरे ठीक होथे। लेकिन कोनो कोनो लइका में ये बीमारी जटिल रूप ले लेथे। काबर ले लेथे? ये वायरल बीमारी कमजोर कर दिस लइका ला, दूसरा बैक्टीरिया मन आक्रमण करत हे, ओखर बीमारी धर लिस, दूसरा कोनो फंगल इन्फेक्शन धर लिस, स्किन के इन्फेक्शन धर लिस, तो वो मन ह ज्यादा कॉम्प्लिकेशन पैदा कर देथे, जटिलता पैदा कर देथे अउ घातक बना देथे बीमारी ला। कोनो कोनो लइका ले निमोनिया घलो करा देथे, एकदम खतरनाक वाला। कोनो कोनो लइका ले दिमाग की बीमारी एकदम सुन्न कर देथे, दिमाग में सूजन ला देथे, जेला इंसेफ्लाइटिस किथन, एकदम सुस्त कर दिही। कोनो ले एकदम अंदर बीमारी घातक रूप ले लेथे, एकदम अल्लर कर देथे, सेप्सिस कर देथे। कोनो कोनो लइका के डेथ घलो हो सकत हे। तेखर सेती ये घातक मत बने, अउ जे टाइम लिमिट हे, ओमा जल्दी में ठीक हो जाए। सही ट्रीटमेंट मिली तो जल्दी जल्दी ठीक होही। वो वायरस हार मानही, लेकिन जल्दी हार मानही। तेखर ती डॉक्टर तीर देखा, डॉक्टर मन एंटीवायरल ड्रग दिही, खुजली के दवाई दिही, बुखार के दवाई दिही, माथा एकदम गरम लागत हे, माथा में पट्टी लगा के रखबे, पानी वानी पियाए के सलाह दिही, अउ बने खान पान के बताही, महू बतात हूँ, रुक जा, है ना। तो डॉक्टर ले जरूर दिखाना है, काबर कि ये बीमारी जल्दी ठीक होए, घातक मत बने अउ ज़्यादा कॉम्प्लिकेशन मत बने। अब दूसरा बात आथे, लइका ल का खवान पियान। वायरल बीमारी, सब्बो वायरल बीमारी के पहला इलाज, बढ़िया इलाज ये हरे कि बने लइका खावत पियत रहे, पानी ज़्यादा से ज़्यादा पिए। पानी पिया सकत हो, नारियल पानी पिया सकत हो, छाछ पिया सकत हो, ओआरएस सबसे बढ़िया चीज़ है भाई। ओआरएस घोल बना के पियाओ लगातार लइका ला, बने हाइड्रेटेड रही लइका ह, तो वायरल बीमारी अइसने हार मान जी। घर के बने पौष्टिक भोजन खाओ, भात, दाल, साग अपन घर में जे चुरत हे, तेल खवाओ भाई। अउ मौसमी फल सब बढ़िया है, है ना? अभी खरबूजा आवत है, तरबूजा आवत है, कत्तेक बढ़िया चीज है गर्मी बर। केला खवाओ, आमा खवाओ, मौसमी फल खात रही, एकदम इम्यूनिटी बने रही, विटामिन प्रोटीन मिलत रही। अउ एक अउ चीज बतात हूँ, एकदम बघारे वाला, मिर्चा वाला, एकदम आगी मिर्चा वाला, एकदम तेल वाला चीज मन ला मत दो। तुमन मार्केट ले ला जावत हो, बाजार हावे आज कहिके मिर्चा भजिया धर के आगे काका ह, तो मिर्चा भजिया ल मत दो भाई। हैं? एकदम वेज पकौड़ा ले आयो, बाहर के चाउमीन आए बाएं तेल में बनत हवे, बार बार वही तेल में बनत हे, खराब तेल में बनत हे, वैसा चीज मन ला मत खाओ। त एकदम मिर्चा वाला, एकदम तेल वाले पदार्थ मन से थोड़ा दूरिहा रखो लइका ल, वो सब ला मत खाओ। घर के बने पौष्टिक भोजन खाओ, दाल पियाओ, बहुत बढ़िया चीज छोटे लइका बर। अउ नान नान लइका हे तेला दूध पीथे त माँ के दूध ज्यादा पिलाओ, ठीक है। ओकर बाद बात आथे कि कई झन कहिथे कि ये बीमारी एक बार हो गे छोटपन में, त बड़े में नहीं होय, हमेशा जीवन के लिए फुर्सत, ये लॉन्ग लास्टिंग इम्यूनिटी देथे, मतलब एक बार हो गे लइका ला, त ओकर बाद अउ नहीं होय। ये चिकन पॉक्स ह छोटे में आथे, बहुत छोटपन में होय रहिसे, त ये कहे जाथे बड़े में नहीं होय, लेकिन बड़े मन में भी हो सकत हे। ये वायरस जो है ना, बड़ा रोगहा वायरस है, ये है ना, जाके लुका जाथे हमर ब्रेन में, तंत्रिका तंत्र में, सेंसरी गैंग्लियम लुकाए बैठे रहिथे। अउ जब भी कोनो कारण से वो आदमी ला कमजोरी आथे, कोनो कारण से वो बीमार पड़त हे, कोई कारण से ओखर प्रतिरोधक क्षमता कम होवत हे, अल्लर पड़त हे, सुस्त पड़त हे, कोई वो बीमारी धरे हवे, कोई भी कारण से ऐसे दवाई चलत हे जेखर से कमजोरी आवत हे, स्टेरॉइड जैसे दवाई चलत हे, कोई बीमारी धर लिस, त ऐसन चीज मन ह वो वायरस ला जागृत कर देथे, ओखर लिए ट्रिगर फैक्टर है। वो वायरस ह ताकतवर हो जाथे, फिर नवा बीमारी करथे, ओला कहिथे जोस्टर। छोटे में जो होथे तेला चिकन पॉक्स कहिथन हमन, ये वेरिसेला वायरस है, वेरिसेला घलो कहिथन, छोटे माता घलो कहिथन। जब बड़े में होथे तेला जोस्टर कहिथन, या फिर एक अउ नाम है शिंगल्स कहिथन। त शरीर के एक भाग में लाल लाल दाना, छोटे छोटे दाना हो जाथे एक तरफ में, बुखार आथे, कमजोर होथे, हाथ गोड़ एकदम पीरा होथे, है ना। तो ये ऐसे नहीं हरे कि एक बार हो गे त हमेशा फुर्सत, हो सकत हे, बड़े मन भी हो सकत हे। अउ एकरो इलाज है, बड़े मन बर भी इलाज हवे, है ना। वहू मन जाए डॉक्टर तीर, जल्दी ठीक होय बीमारी ह। अब बात आथे जे मान लो कोनो दाई बहिनी मन हे, अगर कोनो गर्भ से हे, ओ मन ला दूरिहा रखना है। खासकर तीसरा ट्राइमेस्टर में, आखिरी 3 महीना में ये बीमारी जल्दी धरे के चांस रहिथे, अउ छोटे लइका में, जो नवजात शिशु होने वाला लइका, ओमा फैले के चांस रहिथे। डिलीवरी के पहली 5 दिन या डिलीवरी के बाद 2 दिन, ओमा अगर कोनो ला चिकन पॉक्स होए, कोनो गर्भधारित महिला ला, त वो होने वाला लइका ला खतरनाक रूप ले सकत हे, नवजात शिशु भी चिकन पॉक्स हो सकत हे, ओखरो इलाज होथे, लेकिन एनआईसीयू में भर्ती कराबे त ओखरो इलाज होथे, है ना, ऐसा मत सोचो। अब बात आथे कहूँ, मैं समारू मन बर बतात हूँ, मोर समारू डॉक्टर भाई मन सुनो, आसपास गांव में जे मन रहिथो, छोटे मोटे इलाज करथो, समारू डॉक्टर भैया मन सुनो, अगर कोनो छोटे माता हो गे, त एस्पिरिन डिस्प्रिन जैसे दवाई मत दो भाई। एस्पिरिन डिस्प्रिन दवाई मन ना का करथे, ये बीमारी ला ना एक घातक रूप देथे, एला रेये सिंड्रोम कहिथे, लीवर खराब हो जाथे, प्रॉब्लम बढ़ जाथे। त ऐसन चीज मन ला ध्यान रखू। कोनो छोटो माता है, बुखार आवत त पैरासीटामॉल दे दे, बने पानी पिए बर बोल, खवा पिया बोल, है ना। कोनो लैक्टोकैलामाइन लोशन दे दे खुजली मिटाए बर, अउ डॉक्टर तीर भेज, ते मोर तीर भेज सकत हस अगर कोरबा डहार के हरस त, है ना। एंटीवायरल ड्रग मैं बताहूँ, कैसे कैसे खाना पीना है वो मैं बताहूँ, डोज मन ला मैं बताहूँ। नान नान लइका मन के डोज अलग रहिथे, त समारू भैया एला एस्पिरिन मत देबे, केवल खान पान के सलाह दे अउ मोर तीर रिफर कर देबे, ठीक है। धन्यवाद।